नखत थारे नाम री मन मोड़ी पड़ी रे पिछाण। कई दिन बीत्या बालपणा तो कई दिन बीत्या अणजाण। नखत थारे नाम सूं और लोग मरे वेला। डूबेला बुद्धि वायरा जो जल में छोटी जा। कवि लिखे कि नखत थारे नाम री मोड़ी पड़ी पिछाण, कई दिन बीत्या बालपणा तो कई दिन बीत्या अणजाण। क्योंकि नखत बना रो एक पर्चा है जिका सज्जनों संसार रे मायने आदमी एकदम काठी घाटा पूंजी आवे नी जण जा अपणा नखत बना ने याद करे। और नखत बना री आ भभूति है, दादे भभूता सिद्ध री आ भभूति है, बाबे निरंजन री आ सिद्धि करियोड़ी है सज्जनों। आज गांव गांव रे मायने, घर घर रे मायने, ढाणी ढाणी रे मायने नखत बना री सेवा है सज्जनों। है नेम और किरी माथे दो चीजों बच्योड़ो रेवे, मध और मिट्टी। दो चीज रो भक्षण नहीं करे, हिंदुआं री देवता री सेवा करे, तो सज्जनों चार कूट रे मायने बीरो अजर और अमर नाम होया करे। तो नखत बना री प्रथम धाम सोलंकिया री ढाणी, दूसरी धाम काली नाडी, तीसरी है चारणवाला और चौथी धाम है गिराचर। चार धाम रो तीर्थ है ओ। पण प्रथम धूणो निर्जन बाबे रो सोलंकिया री ढाणी रे मायने है और सरू बठूं ही लीला रचना होड़ी है सज्जनों। अरे हंसला बीरा रे। अरे हाली मारा हंसला। ये धूणे रे वाली रे धाम रे। अरे नखत बना रे धाम रे। धाम परी, अरे गयो मारो गुरु निरंजन नाथ बाबे की। बोलो अपनी अपनी कुलदेवी मात की, बाबा बजरंग बली की, गुरु विश्वकर्मा भगवान की।